जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ एक नहीं, दो नहीं, बल्कि तीन तीन। जी हाँ संगवारी हो, तीन जबरदस्त टिफिन रेसिपी लइका मन बर। छोटे लइका मन ह स्कूल जाना शुरू करही या फिर जावत हे आपके छोटे छोटे लइका मन ह स्कूल, त आप मन ह ये आसान तरीका से ये रेसिपी ला बना के ओमन ला दे सकथव, बहुत ही कम सामान में अउ बहुत ही कम तेल में। जी हाँ संगवारी हो, तले भुने चीज हमन ज्यादा देना नहीं चाहन, बस ये प्रयास रहिथे कि एकदम हेल्दी रेसिपी लइका मन ला टिफिन में दे जाए, है ना। अउ गेहूं के आटा ला सबसे ज्यादा हेल्दी माने जाथे। त आज के रेसिपी, तीनों रेसिपी जो है ना, वो गेहूं के आटा के हरे। त आओ, ये जबरदस्त रेसिपी ला शुरू करथन। उम्मीद है ये वीडियो आप मन ला जरूर से पसंद आही। जैसे कि स्कूल खुलने वाला है, त ये वीडियो से आप मन ला मदद भी मिलही। त चलो फिर शुरू कर लेथन वीडियो। अगर आप मन ला पसंद आथे त लाइक, शेयर, संगे में जो भी हमर परिवार संग जुड़त हे, हमर चैनल में नवा आथे, वो सब्सक्राइब जरूर करो। त चलो फिर शुरू कर लेथन। त चलो संगवारी हो, रेसिपी नंबर 1 बनाए बर शुरू करथन। एकर बर चाहिए होही हमला आलू। एकर मैं छोटे छोटे साइज के आलू ले हूँ, यानी कि मोर कर इही उपलब्ध रहिसे। आप मन कर अगर बड़े वाला आलू है, आप मन ओला भी ले सकथो, ओकर से भी बहुत बढ़िया बनही। त एकर आलू ला हमला छील लेना है, जतना हमला बनाना है ओकर हिसाब से। त चलो फिर आलू ला अच्छा से छील के एला धो लेना है। ओकर बाद एला आप मन ह चिप्स कटर में एकदम पतला पतला काट सकथव, या फिर चाकू के सहायता से, हंसिया के सहायता से भी पतला पतला काट सकथव। मैं एकरा जो चिप्स कटर आथे ना, ओकर मदद से एला पतला पतला काटत हव। ये देख सकथव आप मन ह। ए तरीका से जो ये रेसिपी बनही ना, मतलब पतला पतला जब आलू को कटाथे, बहुत अच्छा बनथे अउ जल्दी ही ह तला जाथे। काबर कि एला हमला एकदम डीप फ्राई नहीं करना है, तवा में ही एला फ्राई करना है, एकर वजह से पतला काटना बहुत ज़्यादा जरूरी है। लइका मन ला आलू पसंद होथे, त लइका मन ह आलू वाले रेसिपी ला आसानी से जो है खा ली। एकर सेती ये रेसिपी ला मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ। ये देख सकथव, पतला पतला मैं काट के तैयार कर ले हूँ, अउ एला धो भी ले हूँ मैं ह, काबर कि एमे स्टार्च होथे, त ओकर स्टार्च ला निकालना बहुत ज़्यादा जरूरी है। त मैं दो बार एला धो ले हूँ। धोए के बाद मैं एकरा आधा कटोरी के आसपास गेहूं के आटा ले हूँ। एमे स्वाद के हिसाब से नमक डाल देना है, हल्दी पाउडर डाल देना है, थोड़ा से मैं धनिया पाउडर डाले हूँ, नींबू के रस डाले हूँ। अगर आप मन के लइका ह मिर्चा खा डरथे, यानी कि चुरचुर खा डरथे, त आप मन एमे मिर्चा भी डाल सकथव। मैं एकरा नहीं डाले हूँ, काबर कि छोटे लइका मन ह मिर्चा जो है नहीं खा पाए। त आप मन देख लू, है ना। बहुत ज़्यादा रिक्वेस्ट रहिसे कि दीदी, हमर लइका मन अभी अभी स्कूल जाए बर शुरू करत हे, त ओकर बर का अइसे रेसिपी डालन, का अइसे लंच बॉक्स बनान, जेला वो आसानी से खा ले। त ये सब अपन से मैं लेके आहूँ, कहीं से देखे हुए वीडियो नो हरे संगवारी हो, जो मोर मन में अइसे कि मोर लइका मन का चीज़ ला खाना पसंद करथे, का चीज़ खाथे, ओकर हिसाब से, जब छोटे रहे त का चीज़ खाए, ओकर हिसाब से आप मन के बीच में रेसिपी ला मैं शेयर करे हूँ। एकर घोल कुछ ऐसे होना चाहिए। घोल में सिर्फ नमक, हल्दी, धनिया के पाउडर मैं डाले हूँ। आप मन चाहो त एमे प्याज वगैरह सब कुछ, धनिया पत्ती डाल सकथव। एकरा देख सकथव, आलू ला मैं डुबा के देखे हूँ, बढ़िया से जो है आटा ह कोट होवत ओकर ऊपर, मतलब एकदम सही हमर आटा ह। एकरा तावा में मैं तेल ला फैला ले हूँ, बिल्कुल ऐसे ही 1 चम्मच तेल फैला हूँ मात्र, अउ 1 चम्मच तेल में, 1 से 2 चम्मच तेल में ये रेसिपी बन के तैयार हो जाही। ये देख सकथव आप मन ला गेहूं के आटा में डुबो डुबो के ए तरीका से तावा में रखते जाना है जो आलू है ओला। ये गोल गोल दिखी संगे मा एकर अंदर आलू हे, कहिके लइका मन आराम से एला खा ली। एकर संग मा आप मन ह सॉस दू, सॉस ला आराम से लइका मन ह खा लेथे। एकर देख सकथव आप मन ह। अब एला अलट पलट के हमला धीमी आंच म सेकना है, धीमी आंच म सेकना है। जैसे कि आप मन देखेव, आलू ला मैं बहुत ज़्यादा पतला काटे हूँ, त आलू आराम से जो है पक जही, सेका जही। अगर आप मन ह आलू ला मोटा काट दू, त थोड़ा सा दिक्कत होही ओला सेकाए बर, त बहुत पतला पतला काटहूँ। त एकरा देख सकथव संगवारी हो, आराम से मैं एला धीमी धीमी आंच में सेकते हुए बढ़िया से लाल के होत ला सेक लेथव, है नी। बहुत ही कम तेल में ये रेसिपी बन के तैयार है। बहुत अच्छा स्वाद दी आलू के भजिया जैसे, पर एमे बेसन के इस्तेमाल नहीं होए, एमे गेहूं आटा के इस्तेमाल होए है। अब ये देखो संगवारी हो, अच्छा से तले के बाद एला हमला निकाल लेना है। छोटे लइका मन के पेट जल्दी भर जथे, त ओकर सेती मैं हा ये थोड़ा थोड़ा से जो रेसिपी, एकर अलावा आप मन हा ओमन ला बिस्किट अउ कुछ कुछ अउ जो है अलग से लंच बॉक्स में दे सकथव, है ना। त एकरा देख सकथव संगवारी हो, ये टिफिन में मैं हा डालत हूँ। अगर बड़े बच्चा बर आप मन बनात हव, त एकर मात्रा ला आप मन बढ़ा सकथव, यानी कि टिफिन में जितना खाथे ओकर हिसाब से आप मन डाल सकथव, या एकर साथ में अगर सब्जी पसंद करथे, जो भी चीज़ पसंद करथे, ओला आप मन ह डाल सकथव। त एकरा मैं हा ये जो हमर रेसिपी बने हे, ओला डाल देथव, यानी कि आलू के आप मन भजिया कह सकथव एला, गेहूं आटा वाले, अउ एकर संग में डाले हूँ सॉस। त ये देख सकथव आप मन ह, आसानी से ह टूट जात हे। बहुत अच्छा से हमर आलू ह पक गे हे। सॉस के संग म लइका मन ह आसानी से एला खा ली। त चलो, ये हमर पहला नंबर के रेसिपी बन के तैयार होगे, बहुत ही हेल्दी और टेस्टी हमर लंच बॉक्स। चलो फिर अब दूसरा देख लेव आप मन ह। देखिए, बहुत ही अच्छा लगत हवे। अउ मोर तो लइका मन चट कर गिस हे जल्दी से संगवारी हो। आप मन बताओ कि खाइस के नहीं आपके लइका मन ह, अउ जरूर से खाही, छोटे बच्चा मन आराम से खा ली। दूसरा रेसिपी बनही गेहूं आटा से, यानी कि आज तीनों रेसिपी जो है ना, वो गेहूं आटा से ही है। त ये देखव आप मन, ये गेहूं आटा ला तो सानना आसान है, जैसे हमर रोटी बर सानथन, बिल्कुल वैसे नमक अउ पानी डाल के मैं सान के तैयार कर ले रहे हूँ, काबर कि वीडियो लंबा हो जाथे सानत दिखात हों त। अउ ओकर बाद फिर ओकर लोई बना लेना है, जैसे रोटी बेलना है ना, बिल्कुल वैसे ही आप मन ला एकर रोटी बेल के तैयार करना है। अब एकरा सूखा वाले आटा लगाते हुए हमला एला पतला रोटी बेल लेना है, जैसे हमन पतला रोटी ला बेलथन ना, बिल्कुल वैसे ही। लइका मन ह मीठा थोड़ा पसंद करथे, बहुत झन लइका मन नहीं पसंद करे, पर अधिकतर लइका मन मीठा पसंद करथे। अउ अगर सब्जी रोटी दे देबे ना, त कई बार का होथे, लइका मन ओला छोड़ देथे। अगर आप मन ए तरीका से लइका मन ला रोटी बना के दुहू ना, जे तरीका से मैं बनात हूँ, उम्मीद है आपके लइका मन जरूर से खा ली। जब मोर बेटी शुरू शुरू से नर्सरी जाना शुरू करिस, ए तरीका से मैं ओकर लंच बॉक्स में डालूँ, वो पूरा खत्म करके आए। अउ ऐसे करके ओकर आदत बन गे रोटी खाए के। अउ आज भी वो बड़े हो गए, फिर भी ये रोटी ला बहुत पसंद करथे। तेकर बर हमला पतला से रोटी बेल देना है, पतला रोटी। एमे हल्का से तेल फैला देना है। अगर आपके लइका घी पसंद करथे, त आप मन घी भी फैला सकथव। अउ ओकर बाद एमे 1 चम्मच जो है शक्कर डाल देना है। शक्कर की जगह आप मन गुड़ के भी इस्तेमाल कर सकथव, अगर आपके लइका गुड़ ला आसानी से खा लेथे त। मैं दोनों से बना देथव, कभी गुड़ से, कभी शक्कर से। एक रोटी में 1 चम्मच शक्कर काफ़ी होही। त एकर देख सकथव संगवारी हो, अब हमला एला एक ही साइड में डालना है शक्कर ला, अउ एक कोती के रोटी ला पलट के ओ साइड में ला लेना है। किनारे ला बहुत अच्छा से चिपकाना है। एकरा मैं ले हूँ कांटा वाले चम्मच, एकर सहायता से किनारे ला ऐसे मैं ह बंद कर दूहूँ, जेकर से जब हमर रोटी पकही ना, त खुल के बाहर नहीं आए, यानी कि शक्कर बाहर नहीं निकले। बहुत अच्छा से पैक करना है। दोनों रोटी ला मैं ऐसे करके तैयार कर ले हूँ, ये देख सकथव। अब एला तवा में तेल फैला के बढ़िया से अलट पलट के सेक लेना है। एकर हमर रोटी ला अच्छा से अलट पलट के एकदम लाल के होत ले बढ़िया से सेक लेना है। जब शक्कर ह गरम होही संगवारी हो अउ पिघलही, त पूरा रोटी के अंदर जो है मीठापन आ जाही अउ बहुत अच्छा ये ह स्वाद देही। मोला तो बहुत ज़्यादा पसंद है, अभी भी मोला बहुत ज़्यादा पसंद है ये रोटी ह। कभी-कभी कुछ ऐसे खाए के, मीठा खाए के मन करथे ना, ये तरीका से मैं रोटी बना लेथव। अउ ये मोर रेसिपी नो हरे, ये ना, मतलब मोर सहेली रहिस हे, पहले हमन पढ़त रहेन त, अभी भी हवे, त ओकर मम्मी ना हमेशा इसे बनाए। त मैं ओकर यहाँ जाओ ना, त मैं देखो कि बहुत अच्छा आंटी बनाथे इसे कहिके, त शक्कर ला बस बीच में डाले, वैसे जो है पैक कर दे अउ बहुत अच्छा टेस्ट आए। त ओकर से ही मैं ये जो रेसिपी ओला मैं सीखे हूँ। अउ शायद बहुत पहली मैं ह सातवीं आठवीं पढ़त रहूँ, तब से रेसिपी ला जो है सीखे हूँ। त ये देख सकथव आप मन ह, एला अलट पलट के ऐसे लाल के होत ला हमला सेक लेना है। एकर अंदर आप मन ह मैगी भी भर सकथव, अउ जो भी अगर आप मन के लइका ला पसंद है, आलू के भुंजिया भी भर सकथव, सब्जी भी आप मन ह डाल के बना सकथव। एकर अलट पलट के सेके के बाद एला मैं बीच बीच से जो है काट दे हूँ, अउ ए तरीका से जब दिखही ना, लइका मन ला आकर्षित करही, यानी कि लइका मन ह एला जरूर से खाही। अब एकर संग तो आप मन ला सब्जी उब्जी डाले के जरूरत नहीं, काबर कि अपन आप में बहुत ज़्यादा जो है मीठा है अउ अपन आप में कंप्लीट है एहा, ऐसे ही लइका मन एला खा लिही। एकर संग आप मन ह फ्रूट डाल सकथव, जैसे कि अभी आमा के सीजन है त आमा डाल सकथव, जो भी फल के सीजन है आप मन ओला डाल सकथव। साथ में चार ठन पाँच ठन बिस्किट आप मन डाल दो, आपके लइका जितना खाथे ओकर हिसाब से। थोड़ा से काजू बादाम आप मन ह डाल सकथव। त ये रहिस हमर दूसरा नंबर के टिफिन। अब बनाबो तीसरा नंबर के टिफिन, जो कि अपन बड़े लइका छोटे लइका सब बर बना सकथव। तेकर बर हमला चाहिए आलू। आलू ला मैं छील ले हूँ। छीले के बाद म आलू ला जो है किस लेथव। एक कच्चा आलू हरे, उबले आलू नो हरे, बात के आप मन ह ध्यान रखो। त ए करा आलू ला हमला किस लेना है। हर कोई के घर में किसनी उपलब्ध होथे, ओकर सहायता से हमला किसना है। अउ एला आप मन ला तभी करना है, यानी कि आलू ला आप मन ला तभी किसना है, जब ये रेसिपी ला आप मन ला बनाना है, तुरंत ही बनाना है तभी, काबर कि आलू ह काला पड़ जाथे एकर वजह से। त ए करा मैं ह तीन ठन के आसपास आलू जो है किस ले हूँ, जितना मात्रा में आप मन ला बनाना है ओकर हिसाब से आप मन आलू ले लूहू। ए करा मैं एक ठो प्याज ले हूँ छोटे साइज के, बारीक बारीक काट के प्याज ला भी हमला डाल देना है। बारीक बारीक काट के प्याज ला डाल देना है संगवारी हो, लइका मन आराम से खा ली। एमे आप मन शिमला मिर्ची, गाजर, जो भी आप मन कर उपलब्ध है आप मन डाल सकथव। लइका मन ला सब्जी खवाए के बहुत बेस्ट ऑप्शन है, ए तरीका से आप मन खवा सकथव आपके लइका मन ला सब्जी। मटर के सीजन है त मटर भी डाल सकथव आप मन ह। ए करा कढ़ी पत्ता डालत हूँ, जेकर से स्वाद बहुत बढ़िया आही। थोड़ा से धनिया के पत्ती, हरी मिर्ची अगर आपके लइका पसंद करथे त, बड़े लइका मन आराम से खा लेथे। अगर आप मन बहुत छोटे लइका बर बनात हो, यानी कि नर्सरी, एलकेजी, यूकेजी के लइका मन, कई झन मन नहीं खा पाए, है ना, त ओकर बर आप मन मिर्ची के मात्रा ला देख लो, झन डालहू या थोड़ा बहुत आप मन छिड़क सकथव। एकर आधा नींबू या एक ठन नींबू आप मन डाल दो, एकर से खट्टापन आही अउ लइका मन ला पसंद आही। एकर 1 कटोरी गेहूं के आटा, अब ये सब चीज ला डाले के बाद ऊपर में हमला डाल देना है स्वाद के हिसाब से नमक। ए करा स्वाद के हिसाब से नमक डाल देना है। बहुत अच्छा कलर बर एमे थोड़ा से हल्दी पाउडर, थोड़ा से लाल मिर्ची के पाउडर, थोड़ा से मैं धनिया पाउडर अउ थोड़ा से गरम मसाला डाले हूँ। अगर मसाला आप मन पसंद नहीं करो, तेला झन डालू, स्किप कर दू, पर नमक, हल्दी थोड़ा से डाल दू, है ना। अउ ये सब चीज ला डाले के बाद एला सूखा ही पहले मिला लेना है, काबर कि आलू के अंदर जो है नमी होथे, फिर हमला पता चलही कि एमे कतना पानी जो है डालना है। त थोड़ा थोड़ा से हमला पानी डालते हुए एकर गाढ़ा घोल तैयार करना है। आप मन देखो, लगभग 1 कप पानी के इस्तेमाल होही, 1 कप से भी कम पानी के इस्तेमाल होही। 1 कप से अगर आप मन ला लगत हे, अगर आप मन बड़े कटोरी में ले हो, तो हो सकथे ज़्यादा भी लग सकथे, कम भी लग सकथे। त घोल कतना होना चाहिए, ये जो है आप मन ला देखना है। त देखो संगवारी हो, घोल कुछ ऐसे होना चाहिए, बिल्कुल ऐसे। एकर पहिली मैं बहुत अच्छा से गेहूं आटा के उत्पम के रेसिपी दे हूँ, अगर आप मन ओला नहीं चेक करे हो तो ओला आप मन चेक कर सकथव। वो भी नाश्ता बर यानी कि टिफिन बर बहुत ही बेस्ट ऑप्शन है आप मन के लइका मन बर संगवारी हो, तो ओला भी आप मन जाके चेक करो। ये देखो, अतना कन पानी जो है बच भी गे हे। त हमर घोल कुछ ऐसे होना चाहिए। फिर से हमला तवा में हल्का से तेल फैलाना है, आधा चम्मच के आसपास, आधा से 1 चम्मच काफ़ी होही। अउ फैलाए के बाद में फिर एक घोल ला हमला एमे डाल देना है। बहुत ज़्यादा मोटा नहीं डालना है। अतना कन घोल ला मैं दो बार करके बनाहूँ। ये देखो, एक बार पहले डाल देता हूँ। अब एला चम्मच के सहायता से ये तरीका से फैला देना है पतला से, एकदम पतला ऐसे ही आप मन ला फैलाना है। अउ अलट पलट के बढ़िया से एला हमला सेक लेना है। एला हमला कब पलटना है? जब ऊपर के आटा पूरा सूखा सूखा जैसे हो जाही ना, ओकर बाद ही हमला एला पलटना है। आप मन चाहो तो एला ढक भी सकथव, ताकि अच्छा से अउ भी पक सके, पर मैं एला खुला ही पकाहूँ आप मन ला दिखाए बर। ये देख सकथव संगवारी हो, ऊपर के आटा सूखे टाइप के हो गए हे, त एकर बाद हमला एला पलट देना है। लगभग 4 से 5 मिनट लगही आप मन ला एक घाव के रेसिपी ला बनाए बर। धीमी धीमी आंच में ही आप मन ला एला सेक के तैयार करना है। ये रेसिपी बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एला आप मन सब्जी के संग दे सकथव, सॉस के संग दे सकथव या अचार के संग भी दे सकथव। लइका मन जे भी चीज सन पसंद करे, आप मन ओकर संग एला दे सकथव। ये देख सकथव आप मन ह, अलट पलट के अच्छा से सेके के बाद एला मैं ह ए तरीका से काट दूँ, जेकर से लइका मन ला आसानी होही खाए म, संगे म ये देखे म भी बहुत अच्छा लगही। काबर के लइका मन ह जब कोई चीज अच्छा दिखथे ना, तभी खाना पसंद करथे, यानी कि ओकर मन ला जो है लुभाना चाहिए, वैसे कुछ बना के दो, जेकर से लइका मन आसानी से खा सके। त एकर ये कुछ पिज्जा जैसे ओमन ला लगही, यानी कि एकर जो आकार है वो वैसे टाइप के लगही, त आसानी से लइका मन एला खा के आही। ये देख सकथव आप मन ह, टिफिन में जितना भी आपके लइका के आहार है, ओकर हिसाब से आप मन ह डालो। अगर कम खाथे त कम, अगर ज़्यादा खा लेथे तब आप मन वतना डालो। साथ में जरूर से बिस्कुट या कोई भी लइका मन जो पसंद करथे, काजू बादाम, वो सब चीज़ आप मन ह दे सकथव। एकरा देख सकथव आप मन ह। परोसे के बाद म मैं एमे डालत हव आमा के खट्टा मीठा वाले जो है चटनी, जैसे कि एला मैं बना के रख लेन हूँ। एकर रेसिपी आप मन जाके चेक कर सकथव। लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद आथे, काबर कि ये आम से बने हे अउ एकदम खट्टा मीठा स्वाद है गुड़ के में, एकर वजह से। त एकरा अपन लइका के आहार के हिसाब से आप मन ला एमे नाश्ता ला डाल देना है। ये रहिस हमर तीसरा नंबर के नाश्ता। उम्मीद है तीनों रेसिपी आप मन ला जरूर से पसंद आइस होही। ट्राई जरूर करहू आप मन ह अउ अपन फीडबैक जरूर से दुहू। उम्मीद है संगवारी हो, आज की ये रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। तीन जबरदस्त रेसिपी मैं आप मन के बीच में बहुत ही आसान तरीका से शेयर करे के कोशिश करे हूँ। बहुत मेहनत लगे संगवारी हो, मोर अतना मेहनत बर लाइक कर दू, वीडियो ला शेयर कर दू। आगे मैं आप मन बर बहुत ही बढ़िया बढ़िया रेसिपी लेके आने वाला हूँ, ओकर बर चैनल ला सब्सक्राइब कर लू। तो चलो फिर आज की वीडियो इही करा होथे समाप्त। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।